ఓం శ్రీ మహాగణాధిపత్యే నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత శ్రీ శని స్తోత్రం ఈ స్తోత్రం పఠించిన లేదా విన్న శీఘ్రంగా నవగ్రహ అనుగ్రహం కలిగి ఏలినాటి శని అర్ధాష్టమ శని లాంటి దోషాలు తొలగిపోతాయి సంపదలు ఐశ్వర్యము లభిస్తుంది నిత్యము లేదా ప్రతి శనివారము శని త్రయోదశి లాంటి పర్వదినాలలో పారాయణ చేస్తే ఎంతో ప్రయోజనకారిగా ఉంటుందని పెద్దలు చెప్తారు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని ప్రభుకు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీశని స్తోత్రం नमः कृष्णाय नीलाय सिखिखण्डनिभाय च नमो नीलमधुकाय नीलोत्पलनिभाय च नमो निर्मांसदेहाय दीर्घश्रुतिजटाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयानका नमः पौरुषगात्राय स्थूलरोमाय ते नमः नमो नित्यं क्षुदार्ताय नित्यतृप्ताय ते नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कराळिने नमो दीर्घाय शुष्काय कालदंष्टनमोऽस्तु ते नमस्ते घोररूपाय दुर्निरीक्षाय ते नमः नमस्ते सर्वभक्षाय वलिमुखनमोऽस्तु ते सूर्यपुत्रनमस्तेस्तु भयदायिने अधो दृष्टे नमस्तेस्तु संवर्तक नमोऽस्तु नमो मन्दगते तुभ्यं निष्प्रभाय नमो नमः तपसा नित्ययोगरताय च ज्ञानचक्षुर्नमस्तेस्तु काश्यपात्मजसूनवे तुष्टो ददासि राज्यं त्वं रुद्धो हरसि तत्क्षणा देवासुरमनुष्याश्च सिद्धविद्याधरोरगाः त्वयावलोकितास्सौरे दैन्यमासुव्रजन्ति ते यमश्चैव मुनयः सप्ततारकाः राज्यभ्रष्टाः पतन्ती तव दृष्टावलोकितः त्वयावलोकितास्तेऽपि नाशं यान्ति समूलतः प्रसादं कुर्मे सौरे प्रणत्वाहित्वमर्थितः इति श्रीशनिस्तोत्रम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा नारायण नमोऽस्तु ते सर्वं श्रीकृष्ण